लो जी। ये बात बहुत खुश हो रही है। खुश तो होएंगी, ब्याह जो हो गया अपना। सही बात है। माँ बाबू तक दे दिया एक दूध? हाँ जी, गिलास में घाल के आ रही हूँ उनका दूध, इब जाके दे के आऊंगी। तो एक बार दे आ दूध, फिर बात करेंगे। ठीक सै जी, दे के आऊँ हूँ। थम भी पी लो, कदे सीळा हो जा। क्यों, तेरा भी लिया ही है। लो माँ, दूध पी लो। बेटी, तू भी पी लिए दूध। हाँ, मन्नै भी मेरा गरम करणा धर राख्या है, इब पीऊंगी। कुलदीप तै भी दे दिए? उन तै तो दे आई माँ मैं पहला ही। ठीक करया। ठीक। रोटी राटी खा लिए? हाँ, कुछ और बनाणा हो ना तो मन्नै बता दियो। ना बेटी, और कुछ नहीं बनाना। बेरा नी किसा दूध है, जणु तो पाणी पी लिया हो। ठीक सै दूध तो, पी क्यों ले, वो करे चलित्तर। तन्नै तो किमे घोळ के प्या द्यो, तन्नै क्यां का बेरा तो है कोनी, भाम किमे सुड़ लेगा नी मैं। देख, मन्नै तो रोळ लागी कोनी, अर तन्नै किमे रोळ लागे सै, तो दूधिया किमे गड़बड़ कर गया होगा। दूधिया गड़बड़ कोनी कर गया, वो है दूधिया दूध घाल के जाया करदा, मैं ताता करके पिया करदी, इतनी हाण में तो मलाई भी आ जाया करदी दूध पे। तो वो पाणी मिला ले इसमें। ले, और किसका खोट था, उसने ताता करया? मन्नै न्यू लागे है, आपका दूध तो इनने पहली ताता करया है और अपना आला में पाणी गेर के करया है। तेरा हो गया दिमाग खराब। मेरा दिमाग खराब कोनी, मेरा दिमाग काम करे है। मन्नै शिकल तै घणी तेज लागे है, मान अर चाहे ना मान। देख, मन्नै तो लागे सही, अर भाई तेरा मन्नै बेरा कोनी। तन्नै तो क्यां का कोनी बेरा, तेरी तो छोड़ ना, तो मैं तो कोनी पीऊँ। अरे बेहूदी, कोई नाली में दूध खिंडाया करे, और जो किमे दे रही है ना, वो ले ले सुथरी ढाळ। दे रही है तो के स्यान कर रही है? म्हारा है माल पाणी, हमने दे रही है, किमे आपका बाप का तो थोड़ी नहीं ल्याई है। अरे तो मेरा यो कहने का मतलब कोनी, आजकल बहू करके राजी कोनी, और जो किमे करके दे है ना, अपना सुथरी ढाळ खा ले। ले, वाह, फेर बात सै, क्यों खा ल्यां? कह के करवावांगे, बढ़िया करवावांगे। पढ़ी लिखी है इतनी, ना होटै तेरी। तो इसका मतलब आपां अनपढ़ आं तो आपां गोबर खावांगे के इबे, हैं? उल्टी नहीं बोल्या करे है। उल्टी कोनी बोलदी मैं, तन्नै कहूँ हूँ, अर तन्नै तो मेरी सारी बात उल्टी लागे है। बुढ़ापा में तो कम तै कम साथ दे मेरा। के कहे, साथ दे दे बुढ़ापा में? सारी उम्र होगी तेरा साथ देंदे नै, मगर ये नखरे मन्नै तो अच्छे लागे कोनी। तन्नै नखरे दिखे हैं, कोई चीज में कमी होगी ना तो कहूंगी, कह्या बिना मेरे पे कोनी हट्या जा, ना तो कदे माड़ा खाया, ना कदे माड़ा पहरया अर ना खाऊं, ठीक सै? समय दूसरा सै। क्यों है समय? सब किमे वोए है, घर बार वोए, अर मैं वाए अर तू, बहू आई होगी, या बदलेगी ना आपां नै, आपां बदलां कोई नहीं इसके बदल्या तै, ठीक सै? मैं कोनी नखरे ओटूं इसके। ले जा ले, लाल पीले हो रहे की सारी बार। सो गए के? अरे नहीं, आँख लागी थोड़ी, तन्नै बेरा है, ब्याह का काम था, कई दिन हो गए सोए ढंग तै, तन्नै भी घणी देर लगा दी। लाग गई घणी देर। रो क्यों है? कुछ ना। रोण भी लाग रही है, मुँह कुछ ना। के बात, घर के याद आवै? ना। तो? सोच के तो नू आई थी, भरया परिवार मिल्या है, घरक्यां की याद कित आण देगा। पर इब तो कुछ और ही सुण के आई हूँ मैं। तो किमे बात भी होगी पागल, बता तो सही। थमनै बेरा है, इब जब मैं माँ बाबू तै दूध देके जिस तरह बाहर लिकड़ी, तो माँ बाबू तै के कहवै थी, अक इसनै तो दूध में पाणी मिला राख्या है, ये ढाळ की खुदे पीगी होगी सारा दूध, तेज लग गया है मुंह तै। थम नू बताओ, मन्नै बुरा नहीं लाग्या होगा? मैं तो इन्हें अपनी माँ जिसी समझूं, इनका इतना हेज करूं, और फिर ये मेरे बारे में इसी बात सोचे हैं। हाँ तो कोई बात ना, माँ है पागल, एक दो बात कह दी तो क्या हो गया? रोण की क्या जरूरत है? बुरा लग गया है मन्नै यार। थम नू देखो, इतना करते करते जब माँ न्यू कहवै है, तो किसा फील होया होगा मन्नै? और जब मैं उड़ै माँ नै जवाब दे देती, तो के रह जाती उनकी इज्जत? बाजता ना घर में लठ। सुन, तेरी बात मान ली, लड़ाई हो जावां तो फायदा के था लड़ाई में? नुकसान ही होगा, मन खराब होंगे आपस में, रहना इसे घर में पूरी जिंदगी। उसका सॉल्यूशन है एक। के सॉल्यूशन है? जे रोज ये काम होते रहे तो मैं कत्ते ही चुप रहूंगी? थम नू बता दो ना। वो ये बताऊं मैं तने, काल दूध देण जाऊं ना, टोपिया के ले जा सीधा, ले चक्कर ही खत्म कर दे। अक ले माँ, यो दूध आया था, नुक्कड़ उड़ै घाल माँ के सीधा। कहण आली तो नू भी कह देगी, तू रसोई में तै पाणी मिला ल्याई होगी। देख, ये अगली बात पे बात है तू। नू ही तो दिमाग खराब हो फिर आदमी का। इतना सोचने की जरूरत ना है, तू करके तो देख ले। ठीक। कहने का मौका तो ना रहेगा। यो काम और करके देख ल्यूं, और जब फिर भी कुछ होया तो थम संभाल लियो। कोई बात कोनी, आड़ै सूं मैं, किते भाज के जांदा कोनी। ठीक सै? ठीक सै। अरे रो मत, राजी राजी रहा कर, हंसदी अच्छी लगे। ठीक है, तो काल तै मैं सबसे पहले दूध माँ बाबू नै दूंगी और सीधा पतीला ही ले जाऊंगी। हाँ, पतीला ले जा सीधा माँ बाबू धोरै। ठीक है। और जब फिर भी नहीं मानी तो नू कह दूंगी, थमे घलवाया करो दूधिया तै दूध, और थमे घाल के पिया करो, और थमे हमने दिया करो। नहीं, गलत बात। क्यों? ऐसा नहीं करना है, काम आपां नै करना है। आपकी सासू है, आप तै बड़ी है, तो आपकी माँ तै कही आपने कदे दूध घाल के आप पिया करो? कोनी कही ना, तो फिर ठीक है। समझो इस चीज को। ठीक है, ठीक है। आई, तू उनकै आ रही है अक म्हारै आ रही है, तू उड़ै सोगी। के बात होगी माँ? ब्याह तो हो लिया था। फिर ब्याह हो लिया था तो तेरी भाभी भी के कहेगी? नू कहेगी, ले छोरी आ रही है और वा घरां रहंदी है कोनी, नीने नीने फिरे जावे। ए माँ, तन्ने बेरा चाची मेरे में कितना his राखे है। छह तो सूट बांधे हैं और 2100 रुपये दिए हैं। बे तेरी चाची तो यो देण लेण तै नहीं हटदी। हाँ? फिर आए गेड़े। तू नाट जा, नू कह इतना कोनी करया करे, इब तो ब्याह में आ री, हुए देवेंगे। तन्ने बेरा मेरी चाची का कितना प्यार करे मेरे ते, ठीक सै? ठीक तो सै। अरे बना। हाँ। तू भी सूट साट बांध दिए मेरे। क्यां तै जावेगी? और आज फोन आ गया था जमाई का। अच्छा है, फिर सूट बांधना मन्नै तो पाँच छह काढ राखे हैं और बांध दूंगी। पाँच छह बांधेगी के? छह तो मेरी चाची ने बांध दिए। ये तो फिर थोड़े हैं के, छह उसके, पाँच छह मेरे, और किमे तेरी भाभी भी तो बांधेगी। भाभी के, और मैं आप छाटूंगी संदूक में तै, संदूक खुलाई का नेग भी तो रह रहा मेरा। ए बे, वो तेरा काम है, तू आप छाट लिए, कै लेवे और कै छोड़ दे उसकी, वो तेरा काम है, ठीक सै? ठीक सै। और मैं नू कहूँ थी माँ, तू नू कहूँ थी किमे वाणा होगा जब दे दूंगी वॉशिंग मशीन। इब तो भाभी ला रही है वॉशिंग मशीन और दे दिए। ओए, वा तो आपकी ले रही है, उसकी कुकर देवांगे, वा उसने पूछिए बेबे। उसने के पूछूं, तू कहूँ ना थी माँ। मैं तो कहूँ तो थी, फिर ये तो अपणा आले ल्या के देवे रे, कुलदीप ल्यावे रे, तेरा बाबू ल्यावे रे, तो तू दे द्यां रे, या तो उसकी है, मन्ने कोनी बेरा बे। तो फिर तू दवा दिए दूसरी। ले, मेरे गल में तेरे बाबू ने भी कह दिया कर किमे, कुलदीप ने भी कह दिया कर किमे। फिर न्यारी न्यारी कहनी पड़ेगी, छोरी तो माँ ते कहूगी। माँ ते तो कहूगी, माँ का हाथ में देना लेना कोनी इतना, रुपये तो वह रखा है। ठीक सै, तेरे ते बढ़िया तो मेरी चाची है, जो कह दूँ वो सूट पढ़ा देवे है। देख ले, चाची काकी ताई कोई किसी की कोनी होंदी, माँ तो माँ ए हो बेटी, चाहे थोड़ा दे दियो। ए माँ, रहण दे, मेरी चाची पर नाम मत धर, तन्ने बेरा अच्छी ढाला कितनी बढ़िया है। अच्छा भी ठीक सै, बटेऊ आवेगा अक छोड़ के आणी पड़ेगी? आ जाओगा वो। ठीक है, 10 किलो तो तेरे लाडू बंधे धरे उदन के, और पाँच छह बांध दूंगी सूट, और उस बहू की पेटी में तै काढ ले, और बिक जिए बे राजी खुशी। आज देखो कर देखा है, जी कोनी करदा जाण ने। जी तो करे है। हैं। लाडू लाडू बंधे हैं और जलेबी जुलेबी बनाई थी वे। हे भगवान, जलेबी खा गया पड़ का कुणबा। तो फिर हलवाई के मर गया, और मिठाई मंगवा दिए। इब मैं ब्याह में तो जाऊंगी, आस पड़ोस में भी बांटनी पड़ेंगी, नू कहूंगी, लाडू लाडू लेकर आई है तू तो। राखी, सारे काम कर देंगे, तू राजी होके जाइए बे, मुंह बना के ना जाइए, ठीक सै? मैं तो राजी हूँ। हाँ, और जो से मेरे धोरे पीसे तेरे मामा और दे गए थे, और धरे पड़े हैं ना, मैं वो भी दे दूंगी। सारे आगे गीत गाइए ना, ठीक सै? फिर नू तो बता दे, रुपये क्या करेगी? मैं दे दूंगी जांदी ने, सै मेरे पे 8-7 हजार, ठीक सै? तेरे बाबू 11,000 कर दिए सीधा। हे भगवान, देख ले, तेरा नहीं राखी सबर आंदा। किसी माँ है माँ? जवाब क्यों ना देते इब? बोलो। ब्याह तै पहला तो हर दूसरे दिन फोन करके नू कहा करते, जल्दी आ जा, उड़ै घुमा के ल्याऊंगा, नू नै हंडा के ल्याऊंगा। फिर आगी जल्दी। 6 महीना पाछै ब्याह होया है, बकवास कर रही। मुहूर्त भी थमने ही लिकड़वाया था, 6 महीना पहले अगर लिकड़वा लेते। मतलब बाबू ना। ठीक। तो बाबू किसका है? हाँ, बाबू तो मेरा है। फिर? कोई ना, घुमा ल्यूंगा फिर, के बुड्ढी होगी। ईब घुमा के ल्याऊं ने, नया नया ब्याह होया है, ईब है मजा तो हांडण का, गर्मी। वाए कहूँ, गर्मी इतनी सै, कड़ै हांडेगी, मर जे पसीना में। इब मैं कहूँ, गर्मी इतनी है, सर्दियां में चालां, शिमला मनाली ले चलो, उड़े पाओगी ठंड। उड़े पहाड़ियां में जाके मरेगी तैं। धक्का ही मारोगे माँ। सही है भाई, चाची हरकस होगी ना, एक बार भी फोन करके ना बूझी के राखी कित है, पर तन्ने तो बहू मिलगी, बेबे की क्यां नै जरूरत है? तन्ने बता दी फोन करके, स्याणी बणन लाग री। सही कहा है। तू बता दे। मैं क्यों बताऊं, थारे ब्याह में आ रही हूँ, थमने बूझनी चाहिए। थारे ब्याह में? और? ऐसा मारूंगा रे, पर थारे ब्याह में कहण लगी और माँ। सही कहा, तो पराई समझो था मैं इसने। अपणे में कोनी कहंदी, न्यू थारे ब्याह में। फिर ब्याह तो तेरा था। चाची का फोन आ लिया था, भाई नै आड़े रखूंगी आज, सो गई मैं तो रहा, कई दिन हो गए, कहंदी नहीं इसने। हम फिर आना दे है। उसने कह दिया और तू मान गया, तू जानदा तो सरी, कहंदा ना चाची, फुर्सत ए कोनी मिली, मेरी माँ र या बतलाऊंगी रात में। बताऊं माँ, इसमें शुरू तो है चाची का, छोरी तो सै कोनी इसका कोई। माँ, इब कई दिन है जीजी आड़े, इब आड़े ना डटना, इब रहण देगी जाण की उड़े। ना भाभी, मैं जाऊंगी आज, फोन आ लिया उड़े तै। आज फोन आ लिया उड़े तै, नाट जा बटे उन्हें। लो, ढूंढ कोनी बसाणा, आड़े बैठी रहेगी। अरे कै दिन हो गए मन्ने, ब्याह तै 4 दिन पहले आई थी मैं। तो ब्याह पाछे रुकण का फायदा है ना, मैं तो इब आई हूँ, इब भाभी गेला नहीं रुकेगी। कोई ना भाभी, फेर आ जाऊंगी मैं। और तू भी तैयारी कर दे, कई नेग रह रहे वे दे दे, और सूट साट बांध दिए मेरे। हाँ तो चल, तू जो कहेगी ना, मैं बस सूट काढ दूंगी। तो तू चाबी दे दे मेरे तै, संदूक खुलाई आपे छाट लूंगी मैं। तो मैं दे दूंगी ना काढ के ना, उसमें मेरी भी सूट साड़ी है। तो फिर क्या हो गया भाभी, जो पसंद है वो ही तो लेऊंगी मैं। और म्हारे तो यो ही रिवाज है भाभी, जो छोरी ने पसंद हो वो ही लेकर जाया करे। कोई ना, दे दे तो ले जाएंगे। ठीक सै जीजी, चल। चल। और कम छाटिए तू भी। क्यों, इब्बे तो इतनी मेर आन लग गई भाई। मेर की किमे बात कोनी, जा। तू तो और दवा देगा भाभी तै। दवाए दूंगा, फिर इसकी पसंद की भी पाऊंगी, इसने मान दिया, मैं तो सारे ले जाएगा। फिर मेरे तै दवा दिए। अरे, हाँ, दे साथ कुलदीप है। हैं? बहू का हो गया? राखी में तेरा कितना ये आराम तै बोले ना। हाँ। मैं तो मजाक करूँ, मेरे तो संदूक ले जाए। मेरी। तो राजी हो जाए थोड़ी बहू। ठीक सै भाभी, ये तो होगी। और जो किमे रह रही है, वे बिहानी दुकान पे तो ले जाऊंगी जाते है ना। ठीक सै जीजी, वो तो तेरे और तेरे भाई की बात सै, जितनी लेवे वो दवा देंगे, कह दिए उनते। हाँ ठीक सै। और वॉशिंग मशीन और दे दे भाभी। Washing machine? हाँ। आए जीजी, लत्ते कपड़े की अलग बात होया करे, मशीन थोड़ी दी जागी। वा तो मेरे बाबू ने मेरे खातर दे रखी है। मेरी पहला ही बात हो ली थी माँ तै, और माँ नू बोली, तेरे भाई के ब्याह में दे दूंगी, तेरी भाभी लाओगी मशीन। हाँ तो मैं मान गई, माँ ने कही थी तेरा भाई दवा देगा बाजार में तै, इब मैं मेरी वॉशिंग मशीन थोड़ी दूंगी। भाभी, भाई तेरे ती ला देगा दूसरी मशीन। ना जीजी, या मशीन मेरे बाबू ने दे रखी है मेरे तै, या तो मैं ना दे सकती। लत्ते कपड़े की और बात होया करे, और इन चीजा की दूसरी बात सै। तू किसी बेहूदी बात करे है भाभी? छोरी तो भाभियां के टूम ती भी तरवा लेवे है, और मैं तो वॉशिंग मशीन में साधन लाग रही। मेरे ऊपर छो मारण की जरूरत ना है राखी। देख, जो लेन देन का सामान था, मैंने सारा कर दिया। मशीन जिसतै लेनी हो, उसतै ले जा कने। हाँ, तो इन चीथड़ा की भी जरूरत ना मने, समझ गई? ये तो माए। हाँ। कित हांडे जा तू इन्ने ठाए? लाकड़ी ल्याई वे, सारा दिन गैस की चाह, गैस की सब्जी, गैस की रोटी चूल्हे पे बना लिया करांगे। मैं जाऊँ अपने सासरे, और उसकी तो उल्टी दे दी मन्ने तीड़, तन्ने भी लेनी है तो ले ले। ईब के बिजली पड़ गई? बिजली के, वॉशिंग मशीन की कही थी, नाटगी। नाटगी? कड़ै हवाई वो? भीतर है। काजले, ए बहू, उरा। यार, तम क्या करे हैं? तेरे भी नखरा नाक पर रवा है। प्यार ते कही थी मन्ने पहला, उसके नखरे हो रहे हैं इब ते। हाँ, मीठा बोल के चाहे किमे ले लो। देखिए। हाँ, माँ। हाँ, बेटी। मैं कहती, हाँ, वॉशिंग मशीन के हुआ है, वो लत्ते धोण आली ले ले, दे दे इसने, राखी। माँ तो बावली हो रही है के? न्यू क्यूकर दे दूं? मन्ने हाथ ते लत्ते धोणे आते ही कोन्या। ये मेरे बाबू ने जानबूझ के दी है वा मशीन, कि मेरी छोरी ने लत्ते धोणे ना आते, इसमें धो लेगी। ये बेटी, हम तो पहले भी हाथ ते धोया करदे, और तन्ने ना धोणे आंदे ना, तो फिर लियावांगे। इब खड़े पैर कड़े ते लियावां, इसने दे देवां तेरे लिए। क्यों? इसका भाई दवा ल्याओगा इसने, खड़े पैर दवा के भेज देगा ना, तो अपने घर ते ले लेगी। इतना टाइम ना है भाभी। ओ बटे वो आण लाग रहा काजल, और किमे बात कोनी थी। माँ, समाना पे पैज लाना अच्छी बात कोन्या। इसने तीळ जितनी मांगी, जोन सी मांगी, मैंने सारी बिना झिझक काढ़ के दे दी। फिर तेरा तो क्यों है, तू बता दे ना। तो फिर और घर लेके जागी जीजी मेरा? घर तो मैं मांगती कोनी, एक आधी टूम दे दे फिर। हाँ तो मैं के नाटू हूँ जो तेरे घर क्यां नै चढ़ा रखी है? मेरे भामें सारी ले जा, अपने पीहर की तो जीजी दूं कोन्या। अर छोरी का तो अपने घर तै पूरा पाट्या करे। हाँ, अपने घर तै पूरा पाट्या करे, अर अपने घर आए खड़ी हूँ। आए, तेरे तो इतनी बोलण की तो कोनी कहा था। एक वो प्लास्टिक का पीपा ही मांग्या है, वो ही कोनी छुट्या। म्हारे टेम में ना सोने की टूम भी न्यू दे दिया करदी ननद नै। तो मन्ने तो सोने की टूमां की नाटी ए कोन्या। मेरे भामें सोना, चांदी, घर घरूली सब ले जा, पर मेरे बाप ने दे रखी है जीजी वा चीज। देख ले माँ, इब्बे ते कितना भेदभाव करण लाग रही है बाप की अर याड़े की। क्या हो गया राखी? वॉशिंग मशीन की कही थी भाई, इतना बवाल कर दिया उसे बात पे। तो दे दे, कोई बात ना फिर। शाना, सारी चीज दे दूं के? मन्ने तो मुट्ठी खोल दी इस घर में आते, कुछ भी कोन्या राख्या, पर मन्ने लत्ते धोणे कोन्या आते। थम दवा दियो अपनी भाण नै बाजार में तै। भाई, एक मिनट। अरे इसा के जग लुटा दिया माँ इसने, नू बताइए, नू कहते दे दिया। देख ले, हैं? कितनी बोला है। मन्ने तो लागे आगे आगे मन्ने इस घर में भी ना बड़न देवे। अरे पागल है ये, के बिजली पड़ रही है? और ले दूंगा तन्ने वॉशिंग मशीन। अच्छा, इसने पैज लाणी है के मेरे गेला? मतलब जो मेरी चीज है, जो चीज मन्ने प्यारी है, वही चीज लेके जागी सारी मेरे तै। ठीक है, सारा सामान है तेरे पे, फ्रिज है, कूलर है, एसी है, तो इस पे क्यों जात दे रही है? दे दे। जात देण की कौन सी बात होया करे, काम आवेगी। मन्ने दूसरे दिन लत्ते धोणे पड़ेंगे, थम ड्यूटी पर जाओगे, जब सारी ना हाथ लत्ते धोऊंगी मैं। कै रुपये की आओगी? कै रुपया की आओ, मन्ने इतना ना बेरा। तो मैं वही कहूँ, 15-20 हजार रुपये की आओगी, बढ़िया ले दूँ तन्ने, इससे बढ़िया ले दूँ, और बता। तो फिर के अपना घर का काम म्हारे घर ते चलाओगी शाना? ब्याह दी, थ्या दी। तो मंदी बोल, ये बौली बात नहीं करे यार। उसका घर कोनी? उसका घर सै, पर घर राखो भी तो। भाई भाभी की मैं समझो, नू कोने आप जिद्दी ला के बैठ जाओ। यार बहस क्यों करे? मैं तो इतनू कहना, मैं लेके दे दूंगा। हाँ तो फिर मैं वाए तो कहूँ हूँ, मन्ने दुआओगे ना, इससे बढ़िया उस तरफ ये दे दो, अपने लोग गेला जाके ले आओगी मशीन। अरे उसने मन करके ने एक चीज मांगी है, खाली मन की बात है, रुपये की बात कोनी। सारा नू रहेगा उसका, एक चीज मांगी थी, वा भी ना दी। थमने एक चीज लागे है, क्योंकि इब ती मन्ने उससे किसी चीज की ना ना करी, जो उसने कही सारी दे दी, या एक नाटगी तो एक चीज मांगी थी, वाए ना दी भाभी ने, सुहामती कोन्या। अरे तो कोई बात ना, तू तो समझदार है, चल वा तो पागल है। तो सारी हाणा मन्ने क्यों समझाओ, कदे कदे अपनी भाण ने, अपनी माँ ने भी समझा लिया करो। चल, कै दिन रहेगी बाहर, तू बता, इब चली जाएगी बेचारी। यार, आपां ने रहना है, तेरा समझना जरूरी है। ठीक सै, समझ गई मैं तो। मेरे भामें चाहे सारा घर दे दो, मैं कोन्या बोलूं, दे दो वॉशिंग मशीन भी। हंस के ना। ना, मेरे पे कोन्या हंसा जावे। ए माँ, थोड़ी आ गई। ना। 500 बतेरे हैं। 500 ना, 10 रुपये दे दो। ना, ना। ए, ए, वो कर दिया काम। नाटे भी पकड़े भी है रिश्तेदार। के बात है? तो शुरू में ले लिया, ले आओ जी, जुत करके घाल लिया। या मान किस्मत वाले ने ठ्याक रे। हाँ। बस सुन। वो हम दोनों एक वहाँ पकड़ लिया, जब देनी नौटंकी भी क्यों करे? ले ले। घाल ले, घाल ले, कोई बात नहीं। वाह, मशीन भी दे दी है रिश्तेदार, मशीन की क्या थी? बैठ जा माँ। मशीन की क्या थी? कोई बात नहीं, कोई कोनी आवे। जमाई के तो ठीक है। हाँ, तो वो खराब हो रही है। तो खराब हो रही है तो क्या हो गया? याड़े ते लेके जागी के? ओए तेरी का, आड़े ते घर सै इसका, और कितना लेगी? साल भर हो गया कहते कहते, ठीक करा दो, ठीक करा दो, इब ती ना कराई और मैं क्या करूँ? कह बे ठीक करवा ली वा, पर तने कपड़े धोने भी आवे हैं के? कोई बात ना बिल्लू, आड़े तो सरेगा इसका, घर सै इसका, ले जाओगी, क्या बात होगी? देख रहे खाना, खाना चीज दिया करे, ब्याह का नाम की दे दी। हाँ। कोई बात कोना जी। सबे ले जा माँ। हाँ। बाण होए, हाँ भाई, भाई का ब्याह लेके मैं तो लेके जावां बड़ी चीज। हाँ, चाय बना दे तू। बना ले। देखो जी, मैं तो पी के चले जी, थोड़ी थोड़ी जी। मैं तो खुश हूँ कोनी जी इस फैसले से। आगे याड़ी तक मैं लेके जा। क्यों, यो के मेरा घर कोनी? तो घर सै तो नु करेगी के बे? इस घर का ही टायर ला ले, चल फिर। न्यू ओड़ा जिद रखेगी, बेफालतू की चीजा की। थोड़ा के जिद रखा है। जिद की तो या बात सै जी, मुंह में तै काढण तै पहले तो चीज आ जा, और फिर भी इसकी नखरे चाले जा। समझाओ इसने थोड़ी सी। हाँ, के कहण लाग रहा परवीन? ढंग तै रहा कर बेटी, न्यू जिद्दी नहीं लगा करदे। मैं तो ढंग ते रहूं माँ, इनकी तो आदत हो रही है। कोई बात ना राखी, जबानी लड़ा रहा है। हाँ, और वो तेरा सासरा है, पीर थोड़ी ना। कोई बात ना जी, ये आपका बाबू की घणी ए लाडली थी, और कुलदीप की तो जमा ई न्यू लड़े जांदे, वा ए आदत सै, इब छोड़ देगी धीरे धीरे। हाँ तो ठीक सै जी। हाँ। ये मैं हेलीकॉप्टर ना लेके आ रहा। पाइप लेके आ रहा हूँ। ठीक, थोड़ी तो दबा दूंगा मशीन। अरे मैं भिजवा दूंगा रिश्तेदार, इसी कोए बात नहीं। ना, ना जी, कोई जरूरत कोनी, न्यू के सारी जिद थोड़ी पूरी होया करे। ठीक। हाँ, क्या करे? काल है, बात कहण लाग जाएगी फिर। कोई ना कहे। के कहण लाग जाएगी, कौन कहेगा? साधन करके सारा दबा लिया था। जाएंगे हमें। झोले भी तो तीन चार हो रहे, बैग भी। तेरा एक सामान का हो ले ले जरूरी जो। हाँ। बाकी तेरा बैग ले ले, जिसमें टूम और हाँ, बाकी टूम टूम धरवा देंगे, वॉशिंग मशीन भी रो भी। जा। ठीक है, वो सांझ ती भिजवा देंगे। भिजवा देंगे। मैं जाऊँ, टेम्पू में आ जाइए। ना जी, टेम्पू में तो क्यों आ जाइए? अरे सरदार, थोड़ा थम समझो किमे। ठीक है, मैं ले आऊँ ना गाड़ी से। ये तो यार रो भी गई, घणी लाडली से। समझा लो थोड़ी थारी बाहण। कोई बात कोनी, सबका चाव है भाई का ब्याह का, छोटी मोटी चीज लेगी, के बड़ी बात। खेत कानी गया था के, अरे बैठक में ही रह जावे, कितना बरस्या राम। गया था, ठीक बरस रहा है। बाबू, ले रोटी। ले बेटा। माँ, आपकी भी घाल के ले आऊं? आए, ईब तो या चाह बनाई थी, ईब रोटी, तन्ने सूर सै कोनी? देख ले। के बात होगी? बात के होती? अरे देखिए, रोटी सूखी सूखी, अर इस सब्जी में ना घी, ना कोई भाई रूसर रोटी ये चोपड़ दे, न्यू तो तोले मार देगी या। घणे नखरे ना करे, जो बहू किमे दे है ना सुथरी ढाल खा ले, बहुआं का घर सही भी हो। अच्छा, बहुआं का घर है, बहू जहर दे देगी, आपां खा लेंगे, तो इतना ना डरे। अरे मैं डरदा कोनी, के कमी है रोटियां में? रोटी तो राखी बनाया करदी, बिना भूखा माणस ने भी भूख लाग जा करदी। और सब्जी की तो न्यू लपटा करदी, गाल में के चाल जाना, इनका सब्जी बना है। देखिए, नून मिर्च घोल के न देगी। अच्छा, राखी ने जो दे देंदी तने तो खा लेंदी। अरे बहू दे, उस पर तो नखरे हो गए। राखी बढ़िया बनाया करदी, खाण जोगा बनाया करदी। बनाया करदी बढ़िया। आपकी माँ ने डाकण कोई कोन बतावे, तो क्या न सराहो थी बहू ने? बहू सराहण आले काम में कोनी करदी। तेरा दिमाग घूम रहा सै। मेरा दिमाग कोनी घूम रहा, मेरा दिमाग तो हमने घुमाए रख्या है। और मन्ने तो इस बहू के चलत्तर जमा नहीं अच्छे लगते। जब वो तेरा श्यामी हो लेगी ना, फिर बैठ जाएगी निचली। श्यामी हो लेगी, यो तेरा वाला डोगा, अरे यो डोगा नहीं देगा तो डंडा और है, पिंडिया पे का मारूंगी। यो ही सिक्की है, और की सिक्की ये भी है? चाह की घूंट पीण देगा? पी ले, मैं कितना हाथ मत खोसूं हूँ। ना खोसूं हूँ, लाग रहा बोलण तो कोनी हटदा, एक भी बात का जवाब न्यू कोनी भाई टाल कर दूं। और मैं देखूं उसने तो। रोटी खाण देगी, कोनी खाण दे? ना, गेट ले, तू के छोड़ है, तने तो चाहे किसी दे दियो, चाहे फूक्योड़ी दे दियो, वा भी खाओगा और सरावेगा। मैं देखूं, उसकी तो घणी हिम्मत बध रही है किमे। ठीक सै। हाँ बड़मा। हाँ माँ। तू सुक्की रोटी दे के तेरे सुसरे ने आड़ै आके बैठी, तने शर्म कोनी आंदी? ना माँ, सूखी रोटी कित दे कै आई हूँ? मन्ने घी घाल्या था, वा रोटी सूख गई पाछे, और सूखे पाछे तो घी पिए जाया करे। के बात है, तू रोटी भी इसी बनावे है के जो घी पीवे है? माँ, किसी बात करण लाग रही, रोटी तो जैसी बण्या करे उसी बनाऊं हूँ। और सब्जी में भी तो घी की चम्मच गेरी थी मन्ने। रहण दे, रहण दे, सब्जी भी सूखी थी, रोटी भी सूखी थी। म्हारा घर ना सब किमे है, जो सै उसने तो बरत लिया करे, तन्ने थारा घर तै कोई नहीं ल्याणा। माँ, के घर तै ल्याण की बात है? जो सामान सै ना घर में, मैं तो सारा ही दे दूँ हूँ थमने। मैं तो को रास्ते में ना खा गई उस घी ने। रहण दे, इतनी बड़ी बड़ी झूठ ना बोला। बड्डे स्याणे आदमी कहा करते, घी घालेड़ा तो अंधेरा में भी दिख जा। जब रोटी ये सूखी है तो के दिखेगा? ठीक सै माँ, आगे मैं घी रोटियां पे थारे शामी धर दिया करूंगी, बस। जाणगी मत ना, तू न्यू सोचा है ये लूखी सूखी बासी कुसी खुआ के नर इनकी रांद काट दूं, न्यू कोनी मरा। तू तो ओली पड़न लागी माँ, मैं सारा काम करूँ हूँ घर का, सारी थारी बात मानण लाग रही। एक आधी जब मेरे पर गलती हो भी जा तो उन्हें नजरअंदाज कर दिया करो। अच्छा, तू कुछ भी करे जावे, हम ये नजरअंदाज करे जावां। क्यों? घर मेरा है, इबे तेरा कोनी है, चौधर आड़े मेरी है, तू तो कह लाई है। ठीक सै तो माँ, लड़ाई ना करे, मैं एक काम करूँ, बाबू तै वा रोटी ले आऊँ, गरम कर कर दोबारा घी धर के दे दूंगी, बस। तू रहण दे, घणी सफाई ना तारे, इसे घी धर के खुआण आली तो पहली ये खुआ दे रे। अर मैं न्यू कहूँ, सुधर जा, इन बातां में किमे कोन धरया है, तन्ने मेरा असली रूप देख्या कोनी है। आगी समझ में? सुधरण नै इसी कितनी की बिगड़ गई मैं, बता के ना करया। सारी बातां में धक्के ते गलती ढूंढे है, करूँ तो करूँ के? ए माँ, सांझ ने चली जाती, रुक जाती थोड़ी देर और। ए बेटी, ढूंढा न पाड़ दे, कहिया में घरां में चोरी होगी, हैं, और उरे बैठे के करांगे? और जावां थोड़े सीळे सीळे, बस बेरा ना मिलेगी कोनी। बस तो मिल जागी। देख माँ, तन्नै जुकर मेरे ते सिखाया ना, मैं कती उन्ने पैड़ा पे चाल रही हूँ। ना तो मेरी सासू तो उल्टी बोल दी, ना उसका कह्या टाल दी, फिर भी मेरा जीणा हराम कर राख्या है। मैं करूँ तो करूँ के? ए बेटी, ठीक सै, माँ बाप को सहमी ना बोलेगी तो, हैं, तेरा घर बस्या रहेगा। और दिमाग खराब ना करया कर तू। माँ, दिमाग तो ये कर दे हैं मेरा खराब, और कई कई बै तो ऐसा सोच आ जा है कि सब किमे छोड़ छाड़ के नै और बस चली जाऊँ इस घर तै। देख बेटी, राजी खुशी आ 100 बार, जै आड़े तै झगड़ा करके आई, तेरे लिए दरवाजे बंद हैं। हम उन माँ बापां में के ना हां जो अपनी बेटी नै सह देवां और बेटी के घर का नाश करां। बाबू, ये सारी बात तो ठीक सै, रह्या खह्या थमनै मेरा बटेऊ भी इसा टोह दिया, प्रेमानंद महाराज का भी किमे न किमे लाग्गै है। बहुत अच्छी बात बेटा, बुरी तो कोनी, अच्छे संस्कार सै। अरे तो सारा दिन मन्नै ज्ञान देता रहे है, अपने माँ बाप के स्यामी तो कती कोन्या बोले। या जमाए बढ़िया बात है। इसमें तेरा दिमाग खराब क्यों है? ये अच्छा बटेऊ है, अच्छे संस्कार, कितनी अच्छी सोच है उसकी। ठीक सै बाबू, माँ बस का टाइम हो रहा है। ठीक सै, चिंता ना करिए, ठीक सै ना, और हम जावां बेटा, लेट हो जावां, आ जाओ। राजी खुशी रहिए। ठीक सै बाबू। हाँ, ये दिमाग नै शांत रख लिया कर, बर्फ की छल्ली ला लिया कर कई बार। आ गए? वो माँ ने एक लुगड़ी मंगाई थी, वो दे दिए। माँ ए माँ है के घर में? बहू भी है, बहू खातर भी ले आते किमे। ओ तेरी का, साड़ी कौन लिया था? थम ले आए थे। तेरा फूफा लिया था, मैं लिया था ना। तो फिर घर आली हूँ, ल्याओ तो के? फिर उलाहने क्यों दे है? उलाहने भी थमने दूंगी और किसने दूं उलाहने? के बात है, तू छिड़ रही है? छिड़ कोन्या रही, मैं दुखी हो रही हूँ। ये किस तै दुखी होगी तू? तेरी माँ तै। इब क्या कर दिया? इब के नहीं करया, न्यू पूछो मेरे तै। आप तै बिना बताए कई चीज तो इसी है, मैंने खुद ने हैंडल कर ली, पर इब कती अति आ ली, मेरा खोपरा पाटण ना हो जाए, मेरे दिमाग की नस चप जा है। प्रमोशन ज्यादा करा है, बताओ कम है, बात बता सीधी मन्नै। आपने मेरी बात में प्रमोशन लग गया, आप मेरी बात समझते नहीं, क्योंकि आपने दिखा अपनी माँ, दिमाग में बस माँ, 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 घर आली कोन्या। तो बता तो सही। देखो, हाँ। आपने दूध वाली बात कही, मैंने पतीला दे के धर दिया उनके। पाछे मैं रोटी दे के आई, लड़ी मेरे तै, तू घी ना धरती, फलाना ढिमकाना। मैंने घी का डोलू सीधा उनके धोरे धर दिया। मैं कहा, जितना धरो, उतना धरो और खाओ। मन्नै के मतलब है? सही करा। पाछे माँ नू कहण लागी, मेरा छोरा तो नरे फल फ्रूट ल्यावे है, तू सारे लको ले है। मैं फ्रिज ठा के माँ के कमरे में धर आई। इब थम मेरे तै नू बताओ, और मैं करूँ तो करूँ के? हाँ तो सही है पागल, माँ रोटी खावे है तो सारा सामान आगे धर दे है, फल फ्रूट की कह दी, फ्रिज कमरा में धर दिया, फिर रह के गया, किमे ना गया माँ तेरे तै। वाए तो मैं पूछना चाहूँ आप तै, मन्नै आपने जितनी कही ना, सारा काम बिना कुछ कहे कर दिया। हाँ। लेकिन अगर इबे भी माँ ने कुछ कही तो के करूँ? मैं तेरे तै वाए बूझूं, इब के कहेगी, तो किमे बचा ए कोनी। ठीक है फिर, ना कहेगी तो बढ़िया हो जाएगा, घर सुथरी तरियां बस जाएगा, और जे किमे कही तो फिर मैं आप तै बता दूंगी। एक बात बूझूंगा तेरे तै, झूठ ना बोलिए। हाँ। तन्नै मेरी कसम लागे। ठीक है। तैं घरां रह दी। हाँ। तेरी माँ ने तेरे तै कदे किमे ना कही? कही क्यों ना, मेरी माँ तो दूसरे दिन लड़े जाया करती मेरे ते। फिर के बात? वो बात तेरा दिमाग पर असर कोनी कराया करदी? ये मेरे ली माँ की क्यों करा है, या समझ ना आंदी मेरा। ठीक सै तो। फर्क सै इस बात में, समझिए मेरा। क्यों? क्योंकि तू उसने माँ समझा दी कि मेरी माँ है, और या सासू लागे है, इतना ही फर्क है बस। जै नू सोच लेगी नहीं यार, मेरी माँ ही तो है, मेरी माँ भी तो कह दी, बात खत्म। ठीक है श्याणा, मैं नू समझ लूंगी, या मेरी माँ लागे है, माँ ने धमका दी, दो बात कह दी, कोई बात कोनी। बस। पर मेरी माँ लड़े पाछे आप आके बोल पड़या करती मेरे तै, और आप आली माँ अगर एक बार लड़ ले ना तो 6-6 दिन मुंह तै कोन्या बोले। चल कोई ना, माँ ने भी समझा देंगे, बस यही चाहती होगी। मैं सासू ने माँ जब ए मान पाऊंगी जब सासू मन्ने बहू नहीं बेटी समझेगी। अरे तू तो समझ, वापस समझ लेगी। आज ते अगर आपकी सारी बात बिना कुछ कहे मानने लाग रही हूँ तो कोशिश तो मैं मेरी तरफ तो पूरी कर ही रही हूँ। किमे नुकसान होया फिर उनमें? ना। तो फायदा होया होगा, टेंशन खत्म होगी। ठीक सै। चाहे भी इन बातां पर लड़ाई करके ना और अपन लड़ झगड़ के तलाक ले लिया, अरे अपना बस आराम तै। रोटी दे दूँ आपने? तेरी सलाह है। बैठ जाओ तो। ठीक। बेटा, बीपी लो है बहुत ज्यादा। क्या दिक्कत हो गई जी? दिक्कत के बेटा, दो ही बात है उसके, या तो घर में कलेश रहे, लड़ाई झगड़ा रहे। ना जी, इसी तो कोई बात कोनी, म्हारे तो घर में चिड़ी का कुड़का कोनी, जमा हंसो हंसू रहा हम तो सारे। आप न्यू कहो कोई घर में कलेश ही कोनी, फिर तो इसके टेंशन सै दिमाग में, कोई ना कोई बात सै जरूर। आड़े की तो कोई टेंशन है कोनी जी, जो आपकी घर की कर दी हो तो बेरा कोनी, हम तो पड़ोसियां ने भी टेंशन कोनी देंदे। मन्ने इस बात का बेरा कोनी जी, इसने बढ़िया से अस्पताल में दिखा लो बेटा, और इलाज करवा लो। इब तो दवाई दे दो जी। हाँ, इब दवाई दे दियो मैं, कोई दिक्कत नहीं है, दो खुराक दे जाऊँ, एक इब दे दियो, एक शाम ने दे दियो। माँ, कद सुधरेगी, न्यू तो बता दे। मन्ने के कर दिया? मन्ने इब तक भी कुछ नहीं कहा, कितने दिन हो गए ब्याह ने। तू मन्ने के कहेगा? माँ, ब्याह होया उस दिन ही गेले लाग रही तू उसके। तू के सोचे मन्ने बेरा कोनी? सारी बात बता राखी उसने मेरे तै। अक दूध दिया उस दिन तो दूध में पानी मिला दिया, तेरा आगे पतीला ल्या के धर दिया दूध का। फिर बोली तू घी कोन धरदी रोटियां पे, घी की डोली तेरा आगे ल्या के धरने लगी। फिर बोली फल फ्रूट खा जा है सारे, म्हारे तै किमे देंदी कोनी, वो फ्रिज तेरे कमरे में टेक दिया। और के करे बेचारी, तू बता। सारी बात बता राखी तेरे आगे इसने तो, हैं? माँ, बेरा कोन पट्टा करना। एक बात बताऊँ माँ, जबरदस्ती बहू हो ना, इतनी भी कोनी सुनी, इतना काम करे पाछा। उल्टे तो दे जवाब, और तेरा सुटला पाड़ा है, और मेरे गले तलाक है। या बात तो साची कहा बेटा तू। तो पड़ोस में देखदी कोनी माँ, ताई चंद्र वाली बहू देखिए, रोटी भी दे के राजी कोनी। और वा बेचारी मुंह में बोल कोनी उसका, हाथ जोड़े जा है, बेटी रोटी तो दे टाइम तै, और किमे मैं कर लूँगी। कपड़े धुआओ, भांडे धुआओ है, कितनी परेशान करे है। और वा फिर भी चुपचाप पड़ी है। आड़ा तो या सारा काम करा माँ तेरा, फिर भी नहीं डट रही तू। कल न मर गई या टेंशन लेके, क्या कर लगेगी? बात तो सही कहो बेटा, परेशान तो मैं ही राखूं इसने। मेरे एक भी काम पसंद कोनी आंदा, मैं जान के कहे जाऊं, न्यू क्यों करया, न्यू करना था, न्यू था, बात है। बेटा, गलती तो मेरी। तो वाए कहूँ माँ, देख मन्ने आज तई ना कही, मैं चल कोई बात ना भाई, एक दो बार करेगी माँ, मान जाएगी। तू डटे ना रही माँ, यार वो हमें दुरा बैठ बैठ के ना, पर करूँ के, मैं तो कहना कोन चाहूँ था, ये बात इतनी आ रही, न्यू तो बीपी है, के मतलब इसका? इसका मेरे ते डरदी का न्यू हो रहा है, टेंशन ले रही है माँ। टेंशन ले रही मेरी है बेटा। इब तो मन्ने कर माफ, मेरी है गलती, और मैं बहू आगे भी माफी मांग लूंगी। मैं तो पाछे कुछ नहीं कहती, मर गई तो ना तेरा ब्याह होगा, आपां तो जड़े जावांगे। तो मैं वाए कहूँ माँ, तू जाके ना, न्यू बेटी कोई बात ना, आगे किमे ना कहूँ, टेंशन ना लिया कर, दाऊ रहा कर राजी राजी, दाऊ रवांगे पापा। बस बेटा, मैं यही बात कहूंगी। हाँ, बस। एक भी माफी मांगूंगी और मैं तो बेटियां की ढाल राखूंगी बहू को। बस, बस। हाँ। माँ। काजल। हाँ। एक बात कहूँ बेटी? दो कह माँ। सच में मेरी गलती थी, मन्ने माफ कर दे बेटी। माफी क्यों मांगे है तू? बावली हो रही है के? बावली की बेटी, तू काम तो सारे सही करया करदी, लेकिन मन्ने उनमें जानबूझ के गलती काढनी, परेशान करनी, धमकानी, रुआनी, या गलती नहीं थी तो और के था बेटा मेरी? कोई बात ना माँ, माँ अपने बालकां ने धमकाए दिया करें। मन्ने उन बातां का बुरा ना मान्या करती जो आप मन्ने कह्या करती। मन्ने बुरा लाग्या करता उन चीजां का जो मेरी गेल होया करती। बेखामखा के इल्जाम लाग्या करते। हाँ, वो ही तो बेटी, मेरी ही गलती थी यार। सारे काम ठीक होंदे होंदे भी आदमी में कमी लिकड़ेगी तो आदमी दुखी होवेगा, रोवेगा और के करेगा। और सारी इन बातां की बेगन की जड़ थी, मैं इस दंगा फंसा दी, हैं? अरे पाछे बेटी, किमे भी कोनी कहूँ, हंसी हंसी रहूंगी, जितना मेरे पर काम बनेगा मैं भी करूंगी। और तन्ने बहू कोनी, बेटियां की ढाल राखूंगी, मेरी माफ कर दे बेटी। माँ, मैं कौन हूँ थमने माफ करने वाली? मैं तो थारी बेटी हूँ, और बेटी तन माफी ना मांग्या करे, मन्ने तो कर राखे हो। गलती तो बड्डा तै भी हो जा, छोटे माफ करें उन्हें, हैं? अरे आज दवाई दुआ लिया होगा तन्ने, और दवाई के मैं राजी बोलूँ, तेरा बीपी में सही हो जाएगा। हाँ, इब तो मैं आपे बीमार कोन्या हूँ। घर में सब राजी राजी रहे ना माँ, तो जी लाग गया है, सबने सुकून मिले है। और जो सारे लड़ाई करने लाग जां ना एक दूसरे तै, तो बीमारी आपे आण लाग जाए, टोटा बढ़ जाए घर में। सही कहा है बेटी, फिर या मेरे समझ में तो कोनी आई थी, मेरे तो समझ में आज आई है, जद घर ही उजड़न लाग गया, डॉक्टर घर आ लिया। कोई ना माँ, इब समझ में आ गई ना? हाँ, मेरी भी समझ में आ गई बेटी। सवेरे का भूला शाम ने घर आ जा, तो उसने भूला नहीं कहा करे। सही कहा, मेरे तै तो स्याणी तू ही लिकड़ी बेटी।